जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। शीतकाल बर केदारनाथ अउ यमुनोत्री धाम के कपाट आज ले रही बंद। मशहूर डायरेक्टर इस्माइल श्राफ के निधन, 62 साल के उम्र म लीस अंतिम सांस। भोपाल के एक बस्ती म क्लोरीन गैस हुईस लीक, तीन लोगन अस्पताल म भर्ती। गृह मंत्री अमित शाह राज्यन के गृह मंत्री के चिंतन शिविर के करही अध्यक्षता। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा 3 दिन के गैप के बाद तेलंगाना म फेर ले होही शुरू। अरविंद केजरीवाल ला स्वामी प्रसाद मौर्य हा बीजेपी के बी टीम कहिस। जम्मू कश्मीर म महबूबा मुफ्ती ला सीएम आवास 15 नवंबर तक खाली करे बर भेजे गइस नोटिस। एलन मस्क हा अपन ट्विटर बायो म चीफ ट्वीट लिखिस। प्रयागराज म बिजली के पोल ले टकराइस कार, चार महिला अउ एक लइका संग पांच के होइस मौत। तेलंगाना म आदिलाबाद के ग्रामीण ह ग्रीन इंडिया चैलेंज के तहत 20,000 लगाइस पौधा। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।